सो अशें चिंत की एक दारवटो उक्तो हा आमच्या सांगरीक आनी ह्या दारवट्यान तुमी तो सोदतले. ओके, एक जर्नी, एक मार्ग देवान फुडें दवरलेलो आसा. दार उक्तें जालां and you are right there on the threshold of that open door. दार उक्तें आसा आनी तूं त्या उमऱ्याचेर आसा. आप आगे जाने वाले हैं, दरवाजा खुला है. आप ये समय में you are at this moment. ओके, आगे नया रास्ता है. there is a new way for you and you have just ended one journey. एक यात्रा तुझी तुवें कवर केल्या, एक यात्रा समाप्त हो रही है यहाँ पर और आप आगे बढ़ने वाले हैं, नई यात्रा पर बढ़ने वाले हैं. द्वार खुला है. राइट, आमेन. There are certain things you must be aware that as you are going in the front, फुडें वयच्या आदी. Okay, I will get you the main word before this new year begins. Okay, but I want you to focus on one thing. Actually, two things came, and if the third thing comes, I'm still going to tell you. You have to check and discard anything that's negative. जे कितें तुझे जिवितान नेगेटिव असले, you know, whatever has been toxic to you, whatever has been toxic to you, those are the things that can slow you down. Okay, let's go to Hebrews. Let's go to Hebrews chapter 12. Let's go there. We need the word. Everyone say we need the word. वचन जरूरी है. Hallelujah. I love to say that. देवाचे उतर गरजेचे. ऑडले म्हणा, देवाचे उतर गरजेचे. Amen. आखे वर्षभर म्हणतोच रावतले तू. Okay? Therefore, Hebrews chapter 12 verse 1. Therefore we also, since we are surrounded by so great a cloud of witnesses, let us lay aside every weight. Everyone say every weight. And the sin which so easily ensnares us, and let us run with endurance the race that is set before us, looking unto Jesus, the author and the finisher of our faith, who for the joy that was set before him endured the cross, despising the shame, and is sat down at the right hand of the throne of God. Thank you, Jesus. Hallelujah. Konkani, okay? तर आता ही साक्षीदाराची उर्बोन्स एका व्हडा पोरजोलीत कुपा वरवीं आमकां वेळो घालून आसा म्हूण आमी पळयता. म्हणटच आपल्या भारान आमकां चिपून दवरता ते सगट आमी सोडून दिवया. मोव करून पातोक, कित्याक ते आमकां गोट शिकटता. आमी धांवूंक सुरू केला, उरल्या त्या वाटेच्या शेवटाक पर्यंत तिरायेन धांवत रावया. हालेलुया. When I read in Hindi, there are people here, so I'll just read, okay? But I'll still preach in Konkani. It's okay? You get a deeper meaning when you read in all languages. इस कारण जबकि गवाहों का ऐसा बड़ा बादल हमको घेरे हुए है, तो आओ हर एक रोकने वाली वस्तु और उलझाने वाले पाप को दूर करके वो दौड़ जिसमें हमें दौड़ना है, धीरज से दौड़े. समझवाले सगळ्यांक? इस कारण जबकि गवाहों का ऐसा बड़ा बादल हमको घेरे हुए हैं, तो आओ हर एक रोकने वाले वस्तु. ओके, नाउ इमेजिन दैट यू आर रनिंग अ रेस. ओके, सगळी जाणां एक दौड आमी धांवतात, एक रेस आमी धांवतात. ओके, आनी आतां एक दारवटो उक्तो जाला की आमी आतां नवे वर्सा भितर सुद्दां एक नए साल में हम जाने वाले हैं. अभी द्वार खुला है, तो अभी हमको दौड़ना है, पहले से भी ज्यादा तेजी से दौड़ना है. आमीन. बट
But see, when you start the race, जेन्ना तू धावंक सुरू करता, okay, तेन्ना जायते कितें तुझ्या अंगाचेर जे आसा, Apostle Paul is talking about the weights. कितें तू घेवन धांवता, ते घेवन धांवता त्यो वस्तू जोरी तोर तू सोकला दवरिना जाल्यार तुका ते फुडें धांवंक जावचें ना. ये जो वजन हमारे सर पर है और हम वजन पकड़कर अगर हम दौड़ने की सोचते हैं कि हम ये वजन को लेकर हम दौड़ेंगे, हमारा दौड़ना व्यर्थ होगा क्योंकि हम स्लो डाउन हो जाएंगे. आमका फुडे धांवंक जावचें ना, आमका स्लो जातली ना आमी. And that's what has been happening many times in our life. आमचे जिवितान आमची कितली वर्सां गेली, and so many times we are seeing that we are not able to make progress because there are weights that we are carrying. And I know the Holy Spirit is addressing us today. आमी वजन घेऊन आसा, हम कुछ ना कुछ तो वजन पकड़ के हम दौड़ते हैं, लेकिन हमको ये दौड़ना है, तेजी से दौड़ना है अगर, तो ये रोकने वाली जो चीज है हमको नीचे रखना है. Hallelujah. So there are this negativity. There is negativity that is there in our mind. Sometimes it can be anger about somebody. कोणाचा राग घेऊन असताना में कभी-कभी किसी के ऊपर गुस्सा है तो हम पकड़ते हैं. We are holding on to that. We are holding on to grudges of so many years. कितल्या वर्षाचे आम्ही घेऊन राहता. And we become very negative. And that negative energy, it's very toxic to us. You know what is toxic? Toxic. Okay? तो आम्ही कितें म्हणटा आमकां डिटॉक्स करपाक जाय, आमची कूड आमकां डिटॉक्स करपाक जाय, रायट? जाणा हे वर्ड यूज करता, डिटॉक्स करपाक जाय म्हणजे आमच्या कुडीन चड फॅट्स आसा, चरबी आसा, बॅक्टेरिया आसा, ते आमकां डिटॉक्स करपाक जाय. सो आमी एक डिटॉक्स लिक्विड म्हूण करतात. ओके, तितून भितर मिंट लिव्स घालतात आनी you can put mint leaves and cucumber and many things that you can make a bottle of detox water. तुझी कूड डिटॉक्स जावपाक, आनी ऑयल फ्री फूड्स खातात आनी कितें वेजिटेबल्स खातात आनी नॉन वेज खावपाचें बंद करता, कित्याक आमची कूड क्लिन्सिंग जावपाक जाय भितर सगळें. नाजाल्यार आमी कितें करतात, कडा पितात कसलो तरी, रायट? की आमच्या कुडीन जें कितें आसा बॅक्टेरिया तें वचपाक आमी क्लिन्सिंग जावपाक. पण आमी कुडीची इतले आमी चिंतात, थोडी चिंतिनात पूण चिंतूंक जाय. कुडीचेंय चिंतूंक जाय, आत्म्याचेंय चिंतूंक जाय, दोनूय चिंतूंक जाय. Amen. Amen. This year you are going to look after your body as well as your soul, as your spirit. Hallelujah. You're going to make sure that you take care of yourself. Amen. आने वाले साल में आपने ख्याल रखना है अपने शरीर का और आत्मा का भी. Say amen. Amen. So हम डिटॉक्स करते हैं हमारे शरीर को, क्योंकि हमारे शरीर में कुछ ना कुछ तो गलत हम खाते हैं. इसके वजह से इन्फेक्शन हो जाता है, फीवर आ जाता है, कभी कभी कैंसर भी होता है, कभी कभी ऐसा खाना खाकर. सो इसलिए हमको हमारे शरीर का हम ख्याल रखते हैं, डिटॉक्स करते हैं. आत्मा को भी डिटॉक्स करना है. Amen. We have to, because what will happen if we carry this negative energy with us? We're not going to make progress. We cannot go forward. The whole grudges in our heart. एकामेकाच्या आम्ही घेऊन राहता. ये वजन, ये रोकने वाली चीज है, ये रोकने वाले वजन है. क्या? जब हम किसी के ऊपर गुस्सा करके हम रखते हैं हमारे अंदर. कितने लोग सालों साल रखते हैं, 1 साल गया, 2 साल गया, 3 साल गया, आगे नहीं बढ़ते. They are there only, they are running in the same place. They are not making any progress. आगे नहीं बढ़ते, उधर ही दौड़ते हैं. लेकिन हमको आगे बढ़ना है. एक दौड़ को दौड़ना है, क्योंकि आगे प्राइज है, परमेश्वर ने इनको रखा है. There is a prize that is waiting, a reward that is waiting for each of us. Why are we slowing down? Hallelujah. Hallelujah. We are blessed that the Lord has kept us alive. Hallelujah. कितले जणांक दीस दिवंक ना, कितले जाण ऑलरेडी मरून गेले. पण आमी नोकोन जोरी तर ते आपली दौड बरे भाशेन धांवले जाल्यार, आमी नोकोन ते आपली रेस बरे भाशेन धांवले जाल्यार, बहुत थोडी आसा की आपली रेस कंप्लीट करता. I want to complete my race till Jesus comes, till the time he takes me home. म्हाका जाय की म्हजी रेस हांव बरे भाशेन धांवलेली. And God wants you to have the same attitude. देवाक जाय, God wants you to have the same, and you better have that same attitude. I will finish my race properly. Apostle Paul says, I finished my race. My course is done on this earth. म्हणजे आता हांव बरे भाशेन म्हजी दौड धांवला. आता हांव म्हाका म्हजो इनाम जो मेळपाचो आसा ताका लागून हांव फुडें वयता. हांव धांवलो आनी कंप्लीट केलें.
So हे सगळे तुवें कंप्लीट करपाक जाय. Hallelujah. You have to complete it. Don't go keeping half work done, half done. Hallelujah. Hallelujah. So God is raising you up today and He's making you strong. You're not going to go forward. I was just speaking. I was speaking to my children today. I was telling them, there was a time. सगळे जाणां पार्टीक वयतात. 31st नायट डान्स पार्टी सगळे जाणां वयता. म्हणलें पूण तुजी मामा म्हटलें गिटार घेवन कॅन्डल पेटयताली, बसताली आनी फकत देवाक वर्शीप करताली. And crossover was like that for me. Jesus, just you and me, the lover of my soul. आणि कोण ना तूं आनी हांव. तुज्या आजीरपणान हांव आसा इतलेंच म्हाका पुरो. आनी मिडनायट जातालें आनी दुसरें वरो स्टार्ट जातालें. If you have that in your mind, जेजू तूं आनी हांव, तूं म्हाज्या सांगात आसा आनी हांव फुडें वयतलो. Hallelujah. You enter. There are outside people there who are going partying, drinking. They are not bothered. But you are blessed. Amen. You are blessed because if you start with Jesus, you will also end with Jesus. Hallelujah. You end the year victoriously, you will enter the new year gloriously. Hallelujah. So in order for you to get the victory, there are these things you got to be mindful. Eyes आयच्या दिसा तुवें सोडून दिवपाक जाय जें वजन तुज्या काळजाचेर आसा. You have to leave anything that is toxic in you. And you have to make sure that you are going to, in this coming year, you are going to disconnect with any toxic energy. No gossiping, please. I don't want to hear it. That's it. नाका कोणाची गजाल आयकपाक. That's it. म्हाका infection नाका म्हज्या भितर. I don't want to be infected in my spirit. I want to keep it pure. Hallelujah. Because in purity there is power. I want to keep my spirit pure. I don't want to hold a grudge in my heart against anybody. I want to let go. कोणाचेच म्हाका राग घेवन दवरूंक नाका. कित्याक म्हाज्या देवान म्हाका बक्षिला. सो म्हाका देवान शिकयला म्हाज्या बाबणाक बक्षुपाक. So I let go. म्हाका नाका हे वचन. I leave it behind. I thank God for this person. I forgive this person. I let go of this thing. Hallelujah. So anything that is toxic, anything that makes me jealous, if I'm not happy with somebody else's happiness, then that is something that will stop my progress. Hallelujah. जरी थोड़ा दूसऱ्या बोरे केला देवान परमेश्वर इसको ब्लेस करा है, लेकिन मेरे को जलन हो रही है, तो ये जलन मेरी रोकने वाली चीज है जो मुझे आगे जाने को नहीं देगा, क्योंकि जलन परमेश्वर की तरफ से नहीं आता है, शैतान की तरफ से आता है. If I'm going to feel jealous, then it's not from the Lord. And I got to let go. Are you understanding? Yes. Sister, what you are telling us? I am telling you the truth. 2026 has to be a glorious year for you. Hallelujah. तसं तू डॉक्टरला गेलो वयता तेन्ना दोतोर बरी ना. दोतोर तुका कितें म्हणटलो? जीप दाखय. जीप पोवन तुका मागीर तो टॉनिक दितलो. तुका सांगतलो तू कितें खाता, हें खाय नाका, ही डायट कर, हें कर, तें कर सांगतलो न्हू. आनी मागीर सांगतलो मातशी एक्सरसायज कर, मातशी चरबी आहा ती वचों दी, वेट देंवों दी सांगतलो न्हू. आनी हें सांगता म्हणून जायते जाणां दोतोरागेर वचना. पूण बाबा जरी तर एक बरो दोतोर आहा आनी ताका कळटा न्हू तुज्या आंगाक कितें गरज आसा, सोब तें तुका सांगतलो. मोसके मारचो ना. रायट? जेजू तुज्या आत्म्याचो दोतोर जावन आसा, तुजे कुडीचो दोतोर जावन आसा. हालेलुया. आनी आयज जर तुका सांगता जाल्यार तुज्या बऱ्याक सांगता. तुजें इन्फेक्शन वेतलें आयज हांगासरूच काबार कर. त्या दारवटांतल्यान भितर सरच्या आदी हांगासरूच काबार जावन दी सगलें. हालेलुया. सो कितें टॉक्सीक आसा, नेगेटीव आसा, सोडून दी. लाइफ भर, जिंदगी भर लोग रहेंगे आपके जीवन में आपको परेशान करने के लिए. डोंट थिंक जीसस के पास आया, यीशु मसीह के पास आया तो सब लोग, वो बुरे लोग सब चले गए. नहीं बाबा नहीं, बुरे लोग और भी आएंगे. आनेंगे तेले
तुका परेशान करपाक, तुका बेजार करपाक. कित्याक ती जाण तू देवाचो भुरगो म्हूण. आप परमेश्वर के बच्चे हैं. हालेलुया. But then you remember what Jesus told Peter? Simon Peter, Satan has desired to have you that he may sift you as wheat, but I have prayed for you that your faith will not fail. Hallelujah. And when you are changed and converted, you will strengthen other people. Hallelujah. पतरस, मैंने तुम्हारे लिए प्रार्थना किया है. शैतान ने मांगा है आपको परीक्षा करने के लिए, लेकिन मैंने तुम्हारे लिए विनती की है. हालेलुया. धन्य हो. थैंक यू जीसस. धन्यवाद हो परमेश्वर का. थैंक यू लॉर्ड. डू यू अंडरस्टैंड दैट? God has faith in you. He has prayed for you. And you will be tested, and there will be people coming in your life that is going to make you upset and that is trying to make you angry. But Jesus says, I have prayed for you. मैंने तुम्हारे लिए विनती की है. ऐसे लोग आएंगे आपके जीवन में, आपकी परीक्षा होगी, लेकिन मैंने तुम्हारे लिए विनती की है. Hallelujah. Amen. मांगला तुझे पसंद. And I believe it and I trust, my child, that you will come out victoriously. Hallelujah. Because you are not alone. You have the Lord with you. Hallelujah. You're not alone. Amen. So the problem is we're trying to fight anger on our own. We're trying to fight gossip on our own. Lord, I can't do this, but you are in me. And with your strength, I can do all things. I can forgive, I can let go, I can have the strength to run, I can do all things. मैं सब कुछ कर सकता हूँ क्योंकि मेरा यीशु मेरे साथ है. हालेलुया. सो ये रोकने वाली जो चीज है, वो नेगेटिव जो कुछ है, वो मुझे आगे लेकर नहीं जाना है. द्वार खोला है, मैं सारा वजन इधर ही रखते हैं, 2025 में रखती हूँ और मैं आगे बढ़ता हूँ. किसी का गुस्सा मुझे लेकर नहीं जाना है. Let's learn to keep our minds positive. Hallelujah. Hallelujah. So small, today only, Aizut. You'll be a happy people. You'll be such a happy people if you don't have anything in your heart against anybody. It's so beautiful to live a pure life. Powerful. The devil can't touch you when you live pure. He can't touch you because you got nothing of his in you. It was, the word says about Jesus that the devil couldn't find anything of his in Jesus. जेजू भितर सोयतानाचे कांयच नासले. हाका लागून सोयतानान ताका कांयच करूंक जालें ना. आनी सोयतानान तुका कांयच करूंक जावचें ना, कित्याक तुजे भितर सोयतानाचें कांयच ना. तूं देवाचें. Hallelujah. So, फुडें वयता आसतना, नव्या वर्सां भितर सरतना सोच्या आदी ये रस्त्यार आयजूच हांव वजन दवरता सगळा. आज ही सब कुछ रखता हूँ मैं. मुझे आगे नहीं जाने का किसी का गुस्सा लेकर. अगर वो लोग मुझे सताते हैं, मैं उनको ब्लेस करता हूँ यीशु के नाम में. अगर वो लोग मुझे गाली देते हैं, मैं उनको ब्लेस करता हूँ यीशु के नाम में. Amen. Second thing the Lord showed me is stagnancy. Stagnancy जाना मुझे त्याच सिच्युएशन आमगे रावप, फुडें वचोंक बेस्ट जायना. It's a stagnancy. Okay. Stagnant, if you come across a stagnant lake, एक तोळ आहा आनी त्या तोळ्यान जायतो चिकोल आहा, कित्याक तितून there is no stirring of the water. ते उदक आलोना म्हणटकूच कितें जाता, स्टॅग्नंट उरता, बेबे जातात तितून. उस तालाब में क्या होता है, अगर वो पानी हिलता नहीं है तो क्या होता है, मेंढक आता है, मच्छर होता है, किस तरह का वो मेल रहता है, कभी कभी सांप भी रहते हैं अंदर. There are water snakes inside. There is all kinds of things inside. आणि stagnancy stinks. वासुई मारता त्याचो.
जेन्ना एकटोडे आसा जंयसर उदक आलो ना. आमच्या जिवितान जेजून सांगला जो कोण म्हजेर विश्वास दवरता ताच्या भितरल्यान जिविताच्यो जोरी व्हांवतल्यो. हालेलुया. Holy Spirit in you is not supposed to be like a lake but a river that will flow. एक व्हांवते जोरी सारखं. प्रीती मोग तुझो सोमिया एक व्हांवते जोरी सारको. प्रीती मोग तुझो सोमिया एक व्हांवते जोरी सारको. व्हांवून वेता मोग तुझो सोमिया देवाका तुझो मोग तुझो सोमिया देवाका तुझो मोग. व्हांवून येता. हालेलुया. परमेश्वर का पवित्र आत्मा, जो कोई विश्वास करता है पवित्र आत्मा उनके अंदर से एक बहती नदी की तरह होता है. तालाब की तरह नहीं, बहती नदी की तरह. सो ये जिविताची जोर आमच्या भितरल्यान व्हांवून जाय. पूण कितें जाता आमच्या जिवितान? वी हॅव अ स्टॅग्नन्सी. आमी देर इज नो स्टरिंग अँड वी टेंड टू बिकम व्हेरी रिलिजियस. एकदम आमी लिगलिस्टीक जाता, धर्मीक जाता आनी अशें जावंक जाय तशें जावंक जाय. देर इज नो स्टरिंग ऑफ द स्पिरिट ऑफ गॉड. सेकंडली देर इज नो ग्रोथ स्पिरिच्युअली. वाडोनान आमी आत्म्यान. So now that stagnancy has to stop and we have to release that lake. We have to open that lake and we have to allow the river of God to flow in our life. देवाचा पवित्र आत्मा आमच्या जीवितात वाहून जाए. परमेश्वर की बहती नदी उसके आत्मा के हमारे अंदर बहना चाहिए. हालेलुया. एक बहती हुई नदी में मच्छर नहीं होते हैं. एक बहती हुई नदी में कुछ भी कीड़ा नहीं रहता है. एक बहती हुई नदी प्योर है, पवित्र है, होली है. हालेलुया. ये बहती हुई नदी हमारे अंदर होनी चाहिए. हालेलुया. सो शैतान का कुछ भी अंदर नहीं रहेगा. आमेन. हालेलुया. सो लेट गो ऑफ नेगेटिविटी एंड से नो टू स्टैग्नेंसी in this coming year. I'm going to grow. Hallelujah. If I memorize 5 scriptures last year, I'm going to do more this year. Amen. Autor itle shikliya 2025 or 2026 and देवाची उतर हांव इतले शिकतले. हांव तर देवावर देवाच्या हाजीपणान पासर करतले जाल्यार हांव फुडें वचून हांव 1 वर 2 वर हांव फुडें हांव मागणे सुबेज करतले. हालेलुया. But I don't want to be the same. I don't want to be the same. I don't like stagnancy. God doesn't like stagnancy. म्हणजे त्याच जाग्यार आसप देवाकूय बरें लागना. कित्याक देवाक जाय की आमची उदरगत जावली. Hallelujah. See, we want to grow. We want to grow in money wise. If I say money, everybody will say yes. But don't you know the Bible says that you will prosper even as your soul prospers? देवाची उतर की सांगता आपका अंदर आत्मा का वो उन्नति होती है. इसके साथ साथ तुम्हारे शारीरिक भी जीवन में आपकी उन्नति होती है. आपकी आत्मा की उन्नति, बाद में आपकी शारीरिक उन्नति. सो असमता तुझ्या भितरल्यान तुवें वाडपाक जाय. Don't want to be stagnant. God has kept so much for us ahead. Hallelujah. Hallelujah. Why should I just die like this? I don't want to die like this. I want to finish my race. Amen. And I want to finish it victoriously, gloriously. Thank you, Lord. Don't you want that? Yes. To know Jesus more and more, to love Him more and more. It's not enough this much. I want more. घुटनों से ऊंचा, कमर से भी ज्यादा, तुझ में डूबूं यही ख्वाहिश मेरी. घुटनों से ऊंचा, कमर से भी ज्यादा, तुझ में डूबूं यही ख्वाहिश मेरी. Amen. More than here, than
Hallelujah. Hallelujah. And the third thing is distraction that you have to say no to. I'm telling you, 99% of these people here, those who are sitting here, all of you, among us, 99 of you have intention to love Jesus more. सुष्मिता के मन में है कि परमेश्वर का प्यार मैं और भी करूं. 99% यहाँ पर जो है, लेकिन कर ना पाते. That 1% is doing it. सुष्मिता नो 100% मोस्टली 99 असा जांकां देवाचो मोग ओटी करूंक जाय, इंटेंशन आसा, म्हाका बायबल वाचूंक जाय, इंटेंशन आसा, म्हाका प्रेयर रनिंग करूंक जाय, इंटेंशन आसा. म्हणजे मन में है, इच्छा है, बोलो इच्छा है, सबको इच्छा है, लेकिन कर ना पाते. 99% यहाँ पर जो लोग हैं, 1% जो है ना, उसको इच्छा है, वो भी करते भी. 1%, only 1%. But still I can say, even if that 1% is there, even that 1% wants to do it more, but unable to do because of distraction. सुष्मिता, distraction क्या है? जो कुछ आपको डिस्टर्ब करता है, आपका ध्यान भटकता है, तुझे सीधी तू एक दौरपाक जायना. What is it? तू डिस्ट्रॅक्टेड जाता. बसला थिंगा बायबल वाचून बसता थिंगा तुझ्या मनान वस्तू येतात कसले चिंतना येता कितें कोणाचो आवाज येतलो, कोणाचे चिंतप येतले, उगडास येतलो, हें करूंक जाय आसलें, तें करूंक जाय आसलें, कोणाक फोन करूंक जाय आसलें, कोणाची मेसेज चेक करूंक जाय आसली, आनी इंस्टाग्रामार कितें येयलां गाय, आनी फेसबुकार कितें येयलां गाय. इंटेंशन है, इच्छा है, लेकिन कर ना पाते क्योंकि आपका ध्यान भटकता है काम की वजह से, सोशल मीडिया की वजह से, किसी का फोन आया, किसी का आवाज आया. You have to say no to it. If you're going to make progress, go into front, आगे बढ़ना है, तो ध्यान भटकने को नहीं देना है. Everyone say focus. Say focus. Focus करना है, focus. Which we are unable to, all of us, because we giving to these things. आमकां ते काय न दिसता. We think it's okay. हांव थोडे मातशे पयले काम करता आनी मागीर बायबल वाचता. इट्स ओके. बट यू सी, ज्या टायमार देव तुका आपयता, जेन्ना तूं करिना, मागीर वयता करपाक, तेन्ना जेम येता. येता न्हू. So to be more sensitive to the Lord this year than before. More sensitive to His voice. Most of the time, the Bible is closed. It's not opened. It's not read. We spend more time with the mobile phones than we spend time with the Bible. Yes? Yes. Yes? Yes. Honestly? Right. Yeah, thank you. Right. We spend no time with that. Innocently we go open the mobile phone. I'm going to study the word of God on the mobile. No, it doesn't happen. Notification येता कोणाची मेसेज येयली म्हणून. सायलेंट पासून धरल्यार थिंगा ग्रीन आनी रेड फोन येता तशे. या आनी खंयच्या टायमार फोन करता आनी तेचो फोन घेता. रायट? Distraction. So, first thing is that negativity, anything that is toxic, leave it at the side. How many of you want to run fast? Hallelujah. You want to run fast? See, race asa, race, moji race tujhe barabar no baba. Okay? Moji race tujhe barabar no. I'm not running a race in competence with you. Not with you. Not with any other pastor. Not with any other ministry. Hallelujah. ये रेस जैसा, ये दौड़ जो है, मेरी दौड़ आपके साथ कंपटीशन करने का नहीं है. ये दिखाने के लिए नहीं है कि मैं दूसरे पास्टर से ज्यादा बेहतर दौड़ सकती हूँ.
रेस जो हम दौड़ रहे हैं ये हमारी खुद की पर्सनल रेस है। रेस में ट्रैक्स होता है, यू नो देयर आर दिस ट्रैक, दैट ट्रैक, दैट ट्रैक, राइट। रास्ते पर भी जब हाईवे पर जाते हैं ये ट्रैक होता है, वो ट्रैक होता है, उसमें से यहां पर आया तो गड़बड़ होता है, राइट। त्या ट्रॅकासान ह्या ट्रॅकार आयलो तो मनीस जाल्यार एक्सिडेंट जातात। आपल्या आपल्या ट्रॅकार चलपाक जाय, राइट। ही रेस माझी जी हांव धांवता, जितले हांव फुडें धांवता तितले म्हाका म्हाजो इनाम आहा। ही रेस माझी। Are you getting this? Yes. So it's not a race with somebody else. It's not a competition. I'm a better Christian than that one. Wrong. It's between me and the Lord. Say with me, it's between me and the Lord. So this race, I'm not doing it to show anybody. You're not doing it to show anybody. Your reward is Jesus. My reward is Jesus. Your reward is Jesus. Your prize is Jesus. Everybody's prize is Jesus. So I am running. When I run till the last, it will be completed. I will see Him face to face. I will see my Jesus. Amen. Can you see? That's the only. It will be worth it all when we see Jesus. Hallelujah. Hallelujah. ये दौड़ हमारी पर्सनल है. It's your progress. It's you. You are put here on this earth. तुका देवान या संसारान धाडला. तुझी ओन रेस. जेन्ना देवा मुखार तू उबे रावतले, तुझी ओन तू जाप दितले. आपका पर्सनल रेस है. परमेश्वर आपको खड़ा करेगा. आपके वाइफ के साथ नहीं, अकेला. वाइफ को पति के साथ नहीं, अकेला. एकले तुका जाप दिवची पडटली. राइट? देवान जे तुझ्या जिविताचेर घातला तितलेय तुवें कंप्लीट करपाक जाय. You don't leave it half. You run till the end. So if you're going to make progress, listen, I'm telling you something very important. Leave the toxic energy behind. Anger, hatred, jealousy, grudges, bitterness. सगळे God सांग सगळे सोडून दी. ये रोकने वाली चीज है जो हमको रोकते हैं, हमारा प्रोग्रेस को स्लो करता है, हमको आगे जाने को नहीं देता है. लेकिन कितना अगर हम दौड़ेंगे आगे तो परमेश्वर ने हमको बहुत रखा है. लेकिन ये रोकने वाली चीज को हमको नीचे रखना है. जो कुछ टॉक्सिक है, हमारे आत्मा को इन्फेक्शन देता है, उसको हमको छोड़ना है. चुगली करना, एक दूसरे का नाम को बर्बाद करना, एक दूसरे के ऊपर गुस्सा रखना, all these things you got to leave behind and run. Hallelujah. The second is stagnancy. मुझे बढ़ना है, मुझे ऐसे ही रहना है. आत्मा में मुझे बढ़ना है, मुझे वचन को जानना है, मुझे यीशु मसीह को और भी जानना है, मुझे यीशु मसीह को और भी आराधना करना है, उसके करीब और भी आना है, बहती नदी की तरह. Hallelujah. Like a river. I want to flow and I don't want to stop because I know there is so much more. आणि कितले देवान आमकां दवरलेलें आसा. Hallelujah. And the third thing is distraction. Saying no to distraction. I want to grow this. I want to fast more than I have fasted. I want to spend more time with the Lord than I have before. If you start it this way, you will end it better. Now, let's go to Joshua. Let's cross over. Joshua chapter 3. Yehoshua. Praise the Lord. Hallelujah. Chapter 3. Okay. Now Joshua was taking the children of Israel into the promised land. Okay? बासायलेल्या देसान जोशुआ इस्रायलाचे पोरचे खाता घेऊन वचपाचो आसा. पूण तांच्या फुडल्यान जॉर्डन रिवर आसा. यॉर्दान की नदी, बहुत बड़ी नदी यॉर्दान नदी बहती है, लेकिन उसको दूसरे पार जाना है, ताका दूसरे साइडीन वचपाक जाय.
You there with me? Yes. Eyes to me as a garrison. I said, open door is in front of you. I want to cross her. You're at the threshold, about to enter 2026. Hallelujah. You are going to cross over to the other side now. About to. When Joshua was going to take them, God gave him instructions. Okay? देवांता का इंस्ट्रक्शन मिले. कैसे जाएंगे दूसरी ओर? यहाँ पर तो नदी बहती है सामने. फुल्लन कशे वचपाचे? दुसरे साइडीन कशे वचपाचे? Say with me. My God is an awesome God. My God is an almighty God. Hallelujah. He is my God. And I am His. Jesus is mine. I am His. Hallelujah. So, Joshua was taking them on the other side, but there is this river. So now what does God tell him? Verse 5 says, and Joshua said to the people, sanctify yourself, for tomorrow the Lord will do wonders among you. Amen? Sanctify yourself, for tomorrow the Lord will do wonders among you. फिर यहोशुआ ने प्रजा के लोगों से कहा, तुम अपने आप को पवित्र करो. हालेलुया. आगे जाने से पहले अपने आप को पवित्र करो. परमेश्वर ने वादा किया है कि मैं तुझे उस देश में लेकर जाऊंगा जहां पर दूध और मधु बहता है. Hallelujah. I'm taking you to the promised land where there is milk and honey flowing. That means there is abundance. Everyone say abundance. भरपूरी. बोलो भरपूरी. भरपूरी के देश में मैं तुझे आगे लेके जाने वाला हूँ. लेकिन वहां पर एक नदी थी. लेकिन उस पार जाने से पहले परमेश्वर कहता है अपने आप को पवित्र करो. हालेलुया. हम जानते हैं अपने आप को हम पवित्र नहीं कर सकते. हमको ऑलरेडी यीशु मसीह ने पवित्र किया है. हालेलुया. Lord has already made us holy. But see, the old nature tries to come back. आमचा आदलो स्वभाव परत आमका सकला उडेता. That's what I said to you. You got to leave it behind. Amen. Hallelujah. So he's saying sanctify yourself. अपने आप को पवित्र करो. For tomorrow the Lord will do wonders. If you sanctify yourself today, God will do wonders for you tomorrow. Hallelujah. Eyes तोर तू नितोळ जावशी जाल्यार फाल्यां तुका देवान खूब दवरलेले आसा. Hallelujah. बोरे दवरलेले आसा. Eyes नितोळ जा. Praise the Lord. Eyes नितोळ जा. Thank you, Lord. तोच मेळ घेऊन वचनाका. Then Joshua, verse 6. Then Joshua spoke to the priest, saying, take up the ark of the covenant and cross over before the people. So they took up the ark of the covenant and went before the people. यहोशुआ 3 और 6. तब यहोशुआ ने याजकों से कहा. ओके, याजनिक. सगळे म्हणा याजनिक. याजक. बोलो याजक. कौन है याजक? बोलो हम है याजक. ओके. तब यहोशुआ ने याजकों से कहा, वाचा का संदूक उठाकर प्रजा के आगे आगे चलो. तब वे वाचा का संदूक उठाकर आगे आगे चले. हालेलुया. बोलो वाचा का संदूक. Ark of the covenant. Say Ark of the covenant. वाचा का संदूक. So Ark of the covenant, वाचा का संदूक दर्शाता है परमेश्वर की उपस्थिति. The Ark of the covenant, it speaks about the presence of God. Hallelujah. And so Joshua told the priest, everyone say priest, take up the Ark of the covenant. वाचा का संदूक उठाओ. बोलो वाचा का संदूक उठाओ. बोलो मैं याजक हूँ. मुझे वाचा का संदूक उठाना है. हालेलुया. इसका मतलब कि परमेश्वर की उपस्थिति को मुझे कैरी करना है. मुझे लेके जाना है. जहां पर मैं जाता हूँ मुझे परमेश्वर की उपस्थिति को लेकर जाना है. I need to take the presence of God with me, because in the presence of God with me, I'm about to enter into a miracle. I'm
Hallelujah. When God's presence is with us, then there will be miracles. Without His presence, there will be no miracles. Hallelujah. चमत्कार कहाँ होता है, कब होता है, कैसे होता है? अगर परमेश्वर की उपस्थिति आपके साथ है तो चमत्कार होगा. हालेलुया. परमेश्वर ने कहा कि आपको आगे जाना है, लेकिन ये बहती हुई नदी है, यहाँ पर जॉर्डन है. हालेलुया. इसके पार हम कैसे जाएंगे? देश तो वहां है, लेकिन ये नदी तो मेरे सामने है. कैसे जाएंगे हम? परमेश्वर ने कहा याजकों को वाचा का संदूक उठाकर चलो. The Bible says in Revelation 1:6 that the Lord has made us kings and priests. Amen. हालेलुया. परमेश्वर ने हमको राजा और याजक बनाया है. यीशु मसीह ने हमको राजा और याजक बनाया है. हालेलुया. और सिर्फ याजकों को हक है परमेश्वर के वचन का संदूक उठाने का. My God, only the priests had the authority to lift up the ark of the covenant, and today you are the priest of Almighty God, and you are ordained to carry the presence of God. Amen. So he said, tell him to take and go forward. आगे जाना है. Listen, all of you. Say, I am the priest of God. Do you believe it? Do you believe it? You are the priest. बोलो मैं याजक हूँ. जानता हो याजक को ये हक है परमेश्वर की उपस्थिति को कैरी करने का. जैसे कि हम यीशु मसीह को स्वीकार किया, हमारे अंदर पवित्र आत्मा रह रहा है, परमेश्वर की उपस्थिति रह रही है. इसका मतलब हमने वाचा का संदूक को उठाया है. Are you getting this? Yes. Thank you, Lord. Thank you, Jesus. And tell them to go forward. आगे जाओ. And the people were following behind. प्रजा पीछे थी, याजक आगे थे. आप अगर अपने आप को याजक मानते हैं तो आप आगे हैं, प्रजा पीछे हैं. Don't expect them to lead you. Yes. Don't expect them to help you. You are their helper. ये उम्मीद न रखना कि वो प्रजा मुझे मदद करेगा. बाबा आप याजक हैं, आप आगे बढ़ने वाले. You are the leader. You are going forward. Hallelujah. You are going forward. Amen. They won't help you. They are not. It's not meant for them to help you. When God says, then they will come and help you. But you are the leader. Amen. Thank you, Lord. It's not given to them to run ahead of you. Yes. तुझ्या पुढे धावपाक तांकां दिवंक ना परमिशन देवान. तू पुढे आसतले Amen. आणि लोक फाटी आसतले आणि ते तुझो आधार मागतले. ते तुझो आधार मागतले. हालेलुया. कित्याक देवान तुका अधिकार दिला. Amen. Thank you, Lord. कित्याक तुझ्या बरोबर देवाचे आजी कोण आसा? परमेश्वर की उपस्थिति है आपके साथ, इसलिए आप अगुवाई है. यू आर द लीडर. आप आगे जाते हैं. Thank you, Lord. Oh, why they don't understand me? They will not understand you. Forget it. Yes. ती म्हाका सोजमो ना. हांव देवाचें काम करता ती म्हाका. अरे ती सोजमोतली कशी? तुका देवान फुडें धाडला. I am the leader. तू फुडें आहा, तू लीडर, आणि ते फाटी आसा वो पीछे है, आप आगे. वो आपको कैसे समझेंगे? वो आपको समझ नहीं आएंगे. Say hallelujah. Joshua tells them, tells the people, please stay behind. Priest, you go forward. So to cheat, देवाने ती ओली जिम्मेदारी आमचेर घातलेली आहा आमचेर. Thank you, Lord. ह्या संवसाराचो लोक पळयता आमकां Yes. की आमी फुडें गेल्या म्हण. Oh, the word is so deep. The word is so deep. Thank you, Lord. उसको बोला आगे जाओ. वाचा का संदूक उठाकर आगे जाओ. सो सारे याजक चले गए आगे. ते पुढे गेले आणि प्रजा फाटल्या नसल्या. I was just reading that and it says Joshua told them to keep 2,000 cubits gap. 2,000 cubits is almost 1 kilometer. 1 kilometer. Stay that much far from the priest. You saw
follow them. Anyway, that's for another time. That story, that sermon. Amen. Hallelujah. So that's what they do. They obey. Yani kide. And God tells you, Dev santa denna. Yani kide santa dev maka. So Osmana, but you have to go. Amen. Amen. I want you to stand. I want you to stand. Thank you, Lord. I will read it. Don't worry. I will read it. Hallelujah. Verse 8 says, I'll read this. Verse 7. And the Lord said to Joshua, this day I will begin to exalt you in the sight of all Israel, that they may know that as I was with Moses, so I will be with you. Joshua मुझे संगत असलो तो सा तुझे संगत असा. That means I did this miracle before. I'm going to do it for you. फुडल्यान नदी हा. पण जेन्ना मोजेसा सांगत असलो तेन्ना ताच्या संकाराक दोरी असलो. जेन्ना इस्रायलाची पोरज फुडें वयता. Can you please put this fan on? It's okay? You're feeling cold? You're feeling cold? Okay. Okay, put it off. Thank you, Jesus. Hallelujah! जेन्ना मोसेस इस्रायलाच्या पोरजेक फुडें वतालो तेन्ना दोरी आसलो. आमेन. तेन्ना दोरी आसलो. दरिया कितें जालो? दरिया था ना उनके सामने. परमेश्वर ने बोला कि मैं तुझे आगे लेकर जाने वाला हूं. मूसा ने क्या किया? परमेश्वर से पुकारा. परमेश्वर ने कहा तुम्हारा हाथ बढ़ाओ उस दरिया के ऊपर. दरिया के ऊपर हाथ बढ़ाया. दरिया दो भाग हो गया और बीच में रास्ता निकला. बोलो रास्ता निकला. हालेलुया. अभी यहोशुआ इज़राइल की प्रजा को आगे लेकर जा रहा है. आमेन. सो उसने कहा याजकों को वाचा का संदूक उठाओ और आगे जाओ. प्रेज द लॉर्ड. देवाच्या आजीपण घेत आणि पुढे वचत. कोणा सांगले? पाद्रीक सांगले. याजनिकांक सांगले. हालेलुया. आम्ही पाद्री. हालेलुया. आम्ही पाद्री. Praise the Lord. Hallelujah. So आमका फुडें वचपाक जाय. So आता देव ताका सांगता जसो हांव मोजेसा सांगता आसलो तसो हांव तुज्या सांगता आसतलो. Hallelujah. Amen. And now God is saying to you all, as I was with Moses, as I was with Joshua, I will also be with you. With you. जसो मोजेसा सांगता आसलो, Joshua सांगता आसलो तसो हांव तुज्या सांगता आसतलो. That means तुझ्या सांकारिक दोरी हा जाल्यार दोन भाग जातले. तुझ्या सांकारिक नदी हा जाल्यार दोन भाग जातले. वाट जातली. हालेलुया. कॉस्टली सिचुएशन कोई भी परिस्थिति आपके सामने है तो मैं उसमें से रास्ता निकाल सकता हूँ आपके लिए. जैसे मैं मूसा के साथ था वैसे मैं जोशुआ के साथ हूँ और मैं तुम्हारे साथ रहूंगा. I will make a way for you. Oh, thank you, Lord. Thank you, Jesus. Hallelujah. Wow. Thank you, Lord. Thank you, Holy Spirit. Verse 10 says, and Joshua said, by this you shall know that the living God is among you. Yes. That he will without fail drive out from before you the Canaanites and the Hittites and the Hivites and the Perizzites and the Girgashites and the Amorites and the Jebusites and all the Perizzites and hallelujah. आपके सामने से सारे दुश्मन को मैं निकालूंगा. आपको पता चलेगा कि मैं जीवित परमेश्वर हूँ. हालेलुया. Verse 11, behold, the ark of the covenant of the Lord of all the earth is crossing over before you into the Jordan. He had so much of faith. Why he had so much of faith? Joshua 1:8, God said to him, this book of the law shall not depart out of your mouth, but you shall meditate on it day and night, that you shall observe and do all that is written in it. Then shall you make your way prosperous. Then shall you have good success. If you meditate on the Lord's word day and night, इसके ऊपर आप मनन करेगा दिस और रात. हालेलुया. रात आणि दिस तू या उतराचे मनन करता तेन्ना तू सक्सेसफुल जातलो.
और यहोशुआ परमेश्वर के वचन पर मनन करता था। और जब परमेश्वर ने कहा ओ उस याजकों को बताओ कि जाओ आगे नदी में जाओ, तो उन्होंने विश्वास किया। Isn't that beautiful? He just trusted what God said. I mean, how you are supposed to just take that Ark of the Covenant, go in the middle of the Jordan, नदी के बीच में मैं जाऊं, वाचा का संदूक लेकर याजकों को बताऊं? How do I do that? But he told them. उन्होंने कहा कि ऐसा होगा, आपको पता चलेगा कि परमेश्वर आपका जीवित परमेश्वर है। हालेलुया। Then, verse 14. So it was, listen carefully, when the people set out from their camp to cross over the Jordan, with the priest bearing the ark of the covenant before the people. Next, those who bore the ark came to the Jordan, and the feet of the priest who bore the ark dipped in the edge of the water. Then the waters which came down from upstream stood still, rose in a heap very far away at Adam, the city that is beside Zaretan. So the waters that went down into the sea of the Arabah, the salt sea, fell and were cut off, and the people crossed over opposite Jericho. Then the priest who bore the ark of the covenant of the Lord, listen to this is the word. And the priest, say priest, who bore the ark of the covenant of the Lord stood firm on dry ground in the midst of the Jordan, and all Israel crossed over on dry ground until all the people had crossed completely over the Jordan. Praise God. और संदूक के उठाने वाले यर्दन पर पहुंचे। Joshua 3:15। संदूक के उठाने वाले यर्दन पर पहुंचे, नदी पर पहुंचे, और संदूक के उठाने वाले याजकों के पांव यर्दन के तीर के जल में डूब गए। Verse 16। तब जो जल ऊपर की ओर से बहा आता था वह बहुत दूर अर्थात आदम नगर के पास जो सार्थन के निकट है रुक कर एक देर हो गया और दीवार सा उठा रहा, और जो जल अराबा का थल जो खारा थल भी कहलाता है उसकी ओर बहा जाता था वह पूरी रीति से सूख गया, और प्रजा के लोग यरीको के सामने पार उतर गए। और याजक यहोवा की वाचा का संदूक उठाए हुए यर्दन के बीचों बीच पहुंचकर स्थल पर स्थिर खड़े रहे, और सब इजरायली स्थल पार उतरते रहे, निधान उस सारी जाति के लोग यर्दन पार हो गए। हालेलुया। हालेलुया। किती झाले कोंकणीत सांगतात, तुम्ही हिंदीन वाचला तर कोंकणीत सांगतात, किती झाले ज्यांना याज्ञिकांनी ते वाचा का संदूक म्हणजे देवाचे पवित्र आर्क ऑफ द कव्हनेंट ताणे उखलले आणि ते घेऊन ते पुढे गेले। सगळे याज्ञिक जेन्ना ते पुढे गेले जशे देवान तांकां सांगला, ओके, तेन्ना ती जॉर्दनाची सगळी नदी ती व्हांवताली, इतली ओव्हरफ्लो जाताली, म्हणजे ती सुबेज व्हांवताली, उदक सगळे इतले व्हडली नदी ती। यू कॅन इमॅजिन, ओके, जस्ट थिंक यू सी मंगवी रिवर, म्हाका दिसता ताचे सुबेज कितले असले आमी नको कितले, बट भरून वडटाले। आणि देवान तांकां सांगले की तू ये वाचा का संदूक उठा कर आप आगे जाओ, म्हणजे पुढे वच तू ते घेऊन म्हणून। आणि लोक पाठी असलो, सो ये लीडर, एवरीवन से लीडर, so the priests were the leaders. Say the priests are the leaders. Say I am the leader. I carry the presence of God. Hallelujah. So as they went forward, जेव्हा ते पुढे गेले आणि त्यांचा पाव फकत लागलो ते नदीक आणि त्यांनी पाय बुडवले, तेन्ना ती नदी, ओके, जी व्हांवताली घसघशीत व्हांवताली, एक तरफ ती ओल्डी वोड़न चली, एक दीवार बन गया एक तरफ और दूसरी तरफ, और सारा जो जमीन थी वो सूख गई, और उस नदी के बीच में परमेश्वर ने रास्ता निकाला। हालेलुया, हालेलुया। Now the word for you today, and see the people crossed over to the other
side while the priests were in the middle of the Jordan. You want something more deeper? How many people must have been there with their animals and their things and all that? कितने लोग? बहुत सारे लोग थे, लाखों लाख लोग थे, और याजक नदी के बीच में थे. नदी सूख गई क्योंकि उनके साथ परमेश्वर का वाचा का संयोग था. They had the presence of God with them. And when the presence of God is with you and you walk with the presence of God, hallelujah, there will be a way when there seems to be no way, and you are leading the way. And while you are bearing this all and carrying the presence of God, the people are getting saved. The people are getting saved. आत्मे सर्वर जाता, जेना तू देवाचे आजी पोट क्यों ना सा, आत्मे सर्वर जाता. वो लोग दूसरे पार जा रहे हैं, जैसे कि आप उस नदी में हैं. Hallelujah! It is because of you they are getting saved. They are going to the other side because you are bearing the responsibility and you are carrying the presence of God. And they have to wait there, bearing, carrying, enduring. So soon आमका रावचे पडटा तुझ्यावर. केन्ना केन्ना वेळ लागता, केन्ना केन्ना सोंसचे पडटा. केन्ना जातले काबार, रेतीर केन्ना जातले काबार. ते म्हाका केन्ना खावंक मेवतले आनी घरा वचूंक मेवतले, म्हजें काम केन्ना जातलें. बाबा तूं थंयच राव, जितले पर्यंत तुका देव सांगता तितले पर्यंत तूं थंयच राव. जे तुका देवान सांगलां तें कर. हालेलुया. जितले तूं देवाच्या आजी पोटान आसतले तितले आत्मे सारवार जातले. हालेलुया. They are going to the other side. Because of you they are going to the other side. Because you are carrying the presence of God. You get ready. You get ready. You get ready. Yes, Lord. To be completely new. अब तैयार हो जाओ. सारा वजन उठाकर फेंको. मुझे और कुछ नहीं लेना है, सिर्फ परमेश्वर की उपस्थिति लेना है. मेरे दिल में जगह और किसी को नहीं है. I do not have place in the heart for any toxic energy. I have place in the heart only for the presence of God. Hallelujah. मेरे दिल में जगह है सिर्फ उसके लिए. Hallelujah. I want to carry His presence. I don't want to carry anything else. No worry, no anxiety, no depression, no stress. Hallelujah. Nothing. No fear. I have the presence of God. Make a decision today. I'm going to be the best version Yes, of Lord. this new creation that God has created me to be. मैं एक नई रचना हूँ और मैं बेस्ट नई क्रिएशन होगा, बेस्ट नई सृष्टि होगा इस आने वाले साल में. जैसा परमेश्वर चाहता है वैसा मेरा जीवन होगा. No more stagnancy. No more stagnancy. I'm going forward. I'm growing higher. Yes, I Lord. don't have time to listen to gossip. I don't have time to compete with anybody. I am my own best version of what God wants me to be. Don't carry with you this year what people have spoken bad about you. Please listen. लोकांनी तुझ्या वयर कितें वायट म्हटलां, just throw it out. That is toxic. लोगों ने आपका बुरा किया है, आपको बुरा कहा है, बुरे शब्दों में आपको क्या क्या बोला है, छोड़ दो बाबा, छोड़ दो. Yes, Lord. वो आपको इन्फेक्शन देता है अंदर. Leave it. What people say is not what you are, is what God says is that what you are. लोग म्हणतात ते तू नो, देव म्हणतात ते तू. जो परमेश्वर कहता है वे आप है. लोग जब कहता है वो नहीं, वो चुगली करेंगे, आपका बुरा कहेंगे, आपको गाली मारेंगे, लेकिन उन शब्दों से आपका जीवन नहीं है. परमेश्वर के शब्दों से आपका जीवन है. Men shall not live by bread alone, but by every word that comes from the mouth of God. परमेश्वर के वचन से आपका जीवन होगा. Are you ready? Are you ready?
se. Roda mantara mantere ke se ke tere be. Okay, it's okay, it's okay, it's okay, it's okay. We'll do it without it. Shabara mantara base tere ke de maharasa. Regoto ho ho, hallelujah, hallelujah. Thank you, Lord God. Lift up the keys, brother. Thank you, Lord. Thank you, Lord Jesus. Yeshua. Let's take his name and enter. Come on. Yeshua. Come on, take his name. My beloved is the most beautiful among thousands and thousands. My beloved is the most beautiful among thousands and thousands. Yeshua. I want you all to close your eyes. Everyone close your eyes. And at this moment, as you are singing the name of Yeshua, just say हम यशुआ ये बोलकर हम ये गाना गाते हैं. You think you see yourself in the middle of the Jordan, and the Jordan had parted, and we are crossing over to the other side. हम दूसरे साइड में जा रहे हैं जहाँ पर परमेश्वर ने भरपूरी रखा है हमारे लिए. परमेश्वर ने हमको भरपूरी रखा है, भरपूरी आत्मा में, भरपूरी उन्नति. Every side there will be whatever the Lord wants you to have, you will receive it this year. We are crossing over to that promised land right now, to that place where God has kept you. Come on. Come on, his name. Yeshua. My beloved is the most beautiful among thousands and thousands. My beloved is the most beautiful among thousands and thousands. Yeshua. Once again, Yeshua. Hallelujah, hallelujah, hallelujah. We welcome the new year 2026. हम स्वागत करते हैं 2026 in the name of Jesus, in the name of Yeshua. Lord,
Hallelujah. Oh yes. Oh yes, Lord God. Come on. See yourself. See yourself. You're gaining speed. See yourself. Hallelujah. Oh, glory, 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 glory. Come on, come on, come on, come on. Speak it, speak it, speak it, speak it, speak it, speak it. Speak and release the wisdom of God. Speak and release the power of God. Hallelujah. तेजी से जाएंगे आगे, तेजी से जाएंगे आगे, तेजी से जाएंगे आगे. Speed, speed, speed. Glorious, victorious, glorious, victorious. Shabrade, legrege, sambrade, rekese. Woo, rakabababababa, shalade, le. Oh, we worship you. We worship you, Lord. We worship you, Lord. Woo, hallelujah. Let the heavens be open over your people. स्वर्ग खुल जा परमेश्वर. खुल. Oh Lord, open the heavens over your people today. Hallelujah. Speed, speed, speed. तेजी से आगे जाएंगे, तेजी से आगे जाएंगे. हाँ. Hallelujah. तेजी से आगे जाएंगे, आगे जाएंगे, आगे बढ़ेंगे. Hallelujah. आत्मा की उन्नति, शरीर की उन्नति, आत्मा की उन्नति, शरीर की उन्नति. The prosperity of your soul, prosperity of your life, the success of your family, the success of your children. आपके बच्चों की उन्नति, आपके परिवार की उन्नति. रबसे रेगेदे रबसे. With the Holy Spirit, you are more than a conqueror. पवित्र आत्मा के साथ आप जयवन से भी बढ़कर है. पवित्र आत्मा के साथ आप जयवन से भी बढ़कर है. You are more than a conqueror through Jesus Christ, our Lord. Hele barasi le bradali ne me na mate regeso. Hele brasi le gehe. Woo! My God, if you believe it, shout amen. Hallelujah. Jesus. And the Bible says that King Elijah, that the prophet Elijah was on the top of the mountain. Prophet Elijah was on the top of the mountain. He was praying for the rain. एलिया प्रार्थना कर रहा था, बारिश के लिए प्रार्थना कर रहा था. तब परमेश्वर ने उसको दिखा कि बारिश आने वाली है. That God showed him that there's going to be rain. He believed it. Even when he saw a cloud as small as a man's hand, उन्होंने एक छोटा सा बादल देखा. उसके सेवक को बोला, क्या दिख रहा है आपको? उसने बोला, एक छोटा सा बादल है. वो प्रार्थना कर रहा था, बारिश के लिए प्रार्थना कर रहा था. उसके सेवक ने बोला, एक छोटा सा बादल है, जैसे एक मनुष्य का हाथ, उतना ही मेजरमेंट में एक बादल दिखाई दे रहा है. तो एलिया ने कहा, जाओ राजा को बोलो, बहुत बड़ी तेजी से बारिश आने वाली है. राजा को बोलो कि जाओ आपके पैलेस में वापस जाओ. सो राजा घोड़े का रथ लेकर वो दौड़ता है. घोड़े पर सवार होकर वह दौड़ता है. और एलिया वो पर्वत से नीचे उतरता है, पैदल दौड़ता है. Elijah runs on his just his 2 feet, and the king goes on the horse. And the Bible says that the speed in which Elijah was running just on his feet, he was faster than the horses of Ahab. He was faster than the horse of the king. Oh, इतना दौड़ा, इतने तेजी से दौड़ा कि राजा के घोड़ों से वो आगे चला, आगे बढ़ा. इतना तेजी से वो दौड़ा क्योंकि परमेश्वर उसके साथ था. उसके पैरों को परमेश्वर ने छुआ. God touched his feet that he could run faster than the horses. And today the Lord is saying, you are going to run faster than the kings of the earth. You are going to run faster than the people of this world. आप तेजी से दौड़ेंगे.
लॉर्ड विद यू, क्योंकि आपके साथ परमेश्वर है। आप तेजी से दौड़ेंगे। ले रखी मका रास्तों रे बहे। Come on, receive that. Just lift your hands. Let me make a few declarations over you. Leza bradi hinda kabata rabase. Hey, hey, hey. Hey, hey, hey. Oh. Soumya. Italy was maka फुड़े वो सोम्या लगना। मैं आगे नहीं बढ़ा, लेकिन आज मैं विश्वास करता हूँ तू मेरे साथ है तो मैं आगे बढ़ूंगा, तेजी से आगे बढ़ूंगा। Lord, I make a declaration over your people, Lord God, that this year they will not be stagnant anymore. They're going to grow in you, Lord God. वो आगे बढ़ेंगे, तेरे लोग आगे बढ़ेंगे, तेरे लोगों की उन्नति होगी परमेश्वर। Your people are going to prosper, and I release this even though for the people who are watching online. I release prosperity, spirit, soul and body. आपके आत्मा की, मन की, आपके शरीर की उन्नति होगी। Hallelujah. You will prosper even as your soul prospers. Even in the body. आपके शरीर में भी कुछ बीमारी नहीं रहेगी. There will be no sickness in your body. Because you're letting go of all the toxic energy. सगळे वाईट त्याची तपजेना तो सोडटा तुझ्या आंगान भितर जेजू क्रिस्ताच्या रक्ता उदेशी तुझ्या भितर पेखून येता. And you are not going to be sick. You will not get into the bed of sickness. Oh, बीमारी के बिस्तर में आप नहीं पड़ोगे, आप अच्छी सेहत में जोगे. You're going to be in good health. Rabba se lekre hatalaba. Come on, receive it, say amen. Receive it, say amen. Hallelujah. Many of you are here and you feel that you have lost so many years. You have lost so much time because of the mistakes that you made. आपको लगता है मेरी गलतियों की वजह से मेरा फैमिली सफर हो रहा है, मैं भी सफर हो रहा हूँ, क्योंकि मैंने कितनी बड़ी गलती की. परमेश्वर आज कहता है, the Lord is saying you today in John chapter 2 verse 25, I will restore to you the years that the locust has eaten. मैं तुझे दूंगा वापस सब कुछ. तेरा समय जो चला गया है, तेरे साल जो ऐसे ही चले गए हैं, तेरा समय जो बर्बाद हुआ है, मैं तुझे वापस दूंगा. तुका परतून दितोले जेकिदे तुवे वेस्ट लाला थे तुझ्या जीवितान हांव तुका परत दितलो. पहिले कशें न्हय पूण आतां सुबेज बरेपण तुझ्या जीवितान देवाची महिमा. हालेलुया, हालेलुया. God is not looking at your mistakes, my sister, my brother. God's not looking at your mistakes and condemning you. परमेश्वर आपकी गलतियों को देखकर आपको दंड की आज्ञा नहीं देता है. परमेश्वर ने ऑलरेडी आपको क्षमा किया है, और जो आपने खोया है उससे बेहतर परमेश्वर आपको देगा. हालेलुया. इस साल में आप देखोगे, you are going to see it this year. What you lost all these years, you are getting it back. And I say amen. Oh, ne rabasi rebegor bostalena. Come on, confess it, say it, speak in the divine language and release the mysteries of the Lord in your life. परमेश्वर का भेद को रिलीज करो, अन्य भाषा में बात कर इस समय. Legre basa brado kabante krebe se brado kebera se zekre mentala brase legrede. The joy that you lost, the Lord is restoring your joy. Hallelujah, hallelujah, hallelujah. Rebe se brade kedeng rebe sto bradi legrestele. Hallelujah. Thank you, Lord. Thank you, Lord. Some of you need to forgive yourself and forgive each other also. अपने आप को माफ करो. जहां पर आपकी गलती हुई थी, अपने आप को माफ करो. Can you take this time to just forgive yourself? अपने आप को माफ करो. अगर आप सोचते हैं कि मेरे गलती की वजह से मेरा फैमिली सफर हो रहा है, मेरे गलती की वजह से मेरे जीवन में कितना कुछ हो गया, और आप हमेशा अपने आप को दोष लगाते हैं, आज परमेश्वर कहता है, मैं तुझे दंड की आज्ञा नहीं देता. I am not condemning you. Can you forgive yourself? Because God has forgiven you. परमेश्वर ने आपको माफ किया है. Can you forgive yourself? Take off that burden. अपने ऊपर जो वजन है वो निकालो, निकालो, निकालो. परमेश्वर ने आपको आजाद किया है. God has set you free. And for whom the Son of God sets free, He is free indeed. परमेश्वर का पुत्र जिसको आजाद करता है, वह सही में आजाद है. वह सही में
Rebeke. Thank you, Lord Jesus. Hallelujah. Hallelujah. Now you can get my stand here. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus. Hallelujah. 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 Thank you, Jesus. You give me this. Glory to God. Hallelujah. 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 Take the mic. You're going to praise Him. You're going to praise Him and go forward. Hallelujah. आराधना में है छुटकारा. आराधना में है छुटकाई. आराधना में है छुटकारा. आराधना में है छुटकाई. शरीर प्राण आत्मा में शक्ति आनंद देता है. जान से भी प्यारा यीशु. शरीर प्राण आत्मा में शक्ति आनंद देता है. जान से भी प्यारा यीशु. Amen. We're the lovers of Jesus. Amen. So what we're going to do is we're going to confess that Jesus, He's here with us. हमारे दिल में परमेश्वर है. ओ दिल में, चाह में
Sing. तू ही है राजा, तू ही है. Sing it again. तू ही है Hallelujah. राजा तू ही है, तू ही है, तू ही है, तू ही है राजा. तू ही है. Hallelujah. Hallelujah. ओ मेरी सूरत बिगड़ी थी, ओ मेरा दिल था काली, तूने सिंचाया मुझसे ताकि आए हरियाली. ओ मेरी सूरत बिगड़ी थी, मेरा दिल था काली, तूने सिंचाया मुझसे ताकि आए हरियाली. ओ क्यों ना बोलो फिर मैं तेरी जय जयकार, क्यों ना बोलो फिर मैं तेरी जय जयकार. ओ जय जयकार, जय जयकार. तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. जय जयकार, जय जयकार. तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. और तेरा प्यार है महान, तेरा प्यार है यहाँ. मैं जो पहले मुर्दा था, तूने डाली मुझ में जान. और तेरा प्यार है महान, तेरा प्यार है यहाँ. मैं जो पहले मुर्दा था, तूने डाली मुझ में जान. क्यों ना बोलो फिर मैं तेरी जय जयकार, क्यों ना बोलो फिर मैं तेरी जय जयकार. जय जयकार, जय जयकार. तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. जय जयकार, जय जयकार. तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. अपने रूह से भर दिया, अपनी शक्ति मुझको दी, ताकि तू मैं गवाही तेरे जी उठने की. ओ अपने रूह से भर दिया, अपनी शक्ति मुझको दी, ताकि तू मैं गवाही तेरे जी उठने की. और क्यों ना बोलो फिर मैं तेरी जय जयकार, क्यों ना बोलो फिर मैं तेरी हालेलुया. जय जयकार, जय जयकार. तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. जय जयकार, जय जयकार. तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. जय जयकार, तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. जय जयकार, जय जयकार. तूने मेरे लिए क्या कुछ ना किया. Hallelujah, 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 hallelujah. Oh, धन्यवाद, धन्यवाद. Come on, धन्यवाद. Thank you, thank you, thank you, Jesus. Lord, you're so good. Lord, you're so good. Lord, hallelujah. Oh, thank you, Jesus. Come on, lift your hands. Oh, Jesus, thank you, Lord. We ended gloriously, victoriously. We are entering gloriously and victoriously. Hallelujah. जय जयकार करते हुए हम आगे बढ़ते हैं, आगे बढ़ते हैं प्रभु. Victoriously we are entering this year, my God, with praises on our mouth, Lord God. हमारे होठों पर तेरी स्तुति लेकर हम आगे बढ़ते हैं. हमारे होठों पर तेरा धन्यवाद लेकर हम आगे बढ़ते हैं. तुका आरkan देऊन, तुका वंदन देऊन सोम्या आम्ही पुढे घेतान दुनिया या वर्षां भीतर जे तुझे आमका सगळे ऑलरेडी तयार केलेले असा. तुने हमारे लिए सब कुछ तयार करके रखा है. सगळे दवलेले असा सोम्या. आमची पावला तुका जाय तशी चलोय. Come on, come on, tell the Lord, tell the Lord. Can we just pray? Guide my steps. हाँ, मेरे कदमों को तू आगे बढ़ाओ परमेश्वर. Can you just tell the Lord, lead my steps, Lord, guide my steps, Lord Jesus. Yes, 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 yes. Lead us forward. Can you just pray and just tell the Lord,
my steps forward, Lord. मेरे कदमों को तू आगे बढ़ाएगा परमेश्वर, मेरी अगुवाई तू करेगा परमेश्वर। जैसा मैं चाहता नहीं, जैसे तू चाहता वैसा तू मुझे आगे बढ़ाओ परमेश्वर। तुका जाय तो शमा कत्सुलोय, हालेलुया। जायते जाणांक ह्या जागेचेर जायते जाणांक तुझी खोशी, तुझे भितर जायते आसा, तुझे आवडे आसा, तुझे डिजायर आसा। बहुत है आपके मन में जो आप करना चाहते हैं, जो आप देखना चाहते हैं, बहुत है आपके अंदर। आज आप ऐसा कहो कि परमेश्वर, जो मैं चाहता नहीं, जो तू चाहता है वैसा कर। माझ्या भितर जायते आवडे आसात जेजू म्हणल्यार म्हाका जाय तशें न्ही पूण तुका जाय तशें कर। कैन यू टेल द लॉर्ड, अपने हाथों को उठाकर कहो उसको, जैसा मैं चाहता नहीं, not how I want it Lord, but how you want, let it be in my life this year, इस साल जो कुछ तू चाहता है वैसा हो। Can you give God the permission to take over in your life? Yes, उसको इजाजत दे आपके जीवन में। This is how you are going to welcome him in every area of your life. Maybe you have some business ideas, maybe you have some desires for your family. शायद आपके परिवार के लिए आपको कुछ आशा है आपके अंदर, शायद आपके बिजनेस का कुछ आपके मन में है। Maybe you are having some anxiety about some things. शायद आप मन में बहुत ही वजन लेकर आए थे, लेकिन आज कहो परमेश्वर से, जैसा तू चाहे मेरे जीवन में होगा। It will not be the will of man, but it will be the will of God in my life. तुका जाय तशें माझ्या जिवितांत कर। Come on, tell the Lord. And that's how you worship him, by just telling him, let it be whatever you want. तेरी इच्छा पूरी हो जाए, हाथों में तेरे जीवन है ये। मैं मिट्टी हूँ, तू है कुम्हार, मुझको उठा, मुझको बना। मैं मिट्टी हूँ, तू है कुम्हार, मुझको उठा, मुझको बना। अपनी मर्जी से मैं चलता रहा, तुझको कभी भी अपना ना कहा, लेकिन प्रभु आज से मैं तेरे क्रूस को ले चलता हूँ। मैं मिट्टी हूँ, तू है कुम्हार, मुझको उठा, मुझको बना। That your will be done in my life. It's not how I want, it's how you want it. जैसा तू चाहे, come on, just close your eyes and tell him. जैसा तू चाहे बना ले मुझे, कर दे मेरे जीवन में, तेरी इच्छा को पूरी कर दे मेरे जीवन में। Let your will be done in my life, Lord. Jesus, this is my worship to you. This is my offering to you. मेरी आराधना है। And I want you to see with your eyes closed, अपने आंखों को बंद करके आप देखो आगे। I want you to see forward. I want you to see forward. God said to Abraham, as far as your eyes can see, that I will give to you. परमेश्वर ने अब्राहम को बोला, जो आपको दिखाई देता है, जितना आपको दिखाई देता है, वो सब मैं तुझे दूंगा।
I want you to see with the eyes of your spirit. आपके आत्मा के आंखों में देखो, आत्मिक दौड़ा नहीं पड़े. See with the eyes of your spirit. See yourself going forward. See yourself becoming successful. See yourself living in good health. अच्छी सेहत में आप जीते हुए आप देखो, शांति समाधान में जीते हुए आपको आप देखो. आपके बच्चों का उन्नति को देखो. तुझ्या भुरग्याचे बरेपण पळे आदास पळे आदी फुडेस पळे आणि देवाक आर्ग दी. तुझे भलायकेक लागून देवाक आदी फुडेस आर्ग दी. Can you see yourself walking healthy, talking healthy? You see yourself protected and covered under the blood of Jesus. देखो कि परमेश्वर ने तुझे अपने पवित्र लहू के द्वारा ढाक लिया है. तू बाहेर सोडताना भितर सोडताना हालेलुया देव तुका राखता, तुका सांभाळता. See with the eyes of your spirit you are prospering. अब आगे देखो, जनवरी का महीना देखो, फरवरी का महीना देखो, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर. Hallelujah, 2026 is going to be a blessed and glorious year. Hallelujah. You see it and believe it and say amen to it. See yourself blessed. See yourself. Some of you are going to give to the kingdom of God like you never gave before. जैसे कि आपने पहले कभी इतना दिया नहीं परमेश्वर के राज्य को. आप इस साल में बहुत सारा आपका बीज बोएंगे. You are going to sow your seed. Hallelujah. तुझे भी तू वापतले. You're going to give offerings. You're going to give your tithe more than ever. Because God is giving you an increase. परमेश्वर आपको बढ़ा रहा है. परमेश्वर के राज्य में आप देगा. बोलो आमेन. बोलो आमेन. बोलो आमेन. Hallelujah. See yourself blessed. See with the eyes of your spirit. Your bank account increasing. Come on, you got to believe that. आत्मा के आंखों में देखो. Listen brother, listen brother. आप सुनो brother, सुनो. आत्मा के आंखों में देखो कि आपके बैंक अकाउंट को परमेश्वर ने ब्लेस किया है. Can you see it? विश्वास की नजर में देखो. Can you see it? Can you see it? Take it off your mind that you are poor. आप गरीब नहीं हैं. आपका परमेश्वर ने अमीर ऑलरेडी बनाया है. Let the poor say I am rich. Come on. Let the poor say I am rich. जो गरीब है वो बोलो कि मैं अमीर हूँ. मेरे पास बहुत ही धन है. मेरे परमेश्वर ने बहुत मुझे दिया है. मैं दूसरों से नहीं लूंगा. मैं दूसरों को दूंगा. मैं दूसरों की मदद करूंगा. मैं परमेश्वर के राज्य के लिए दूंगा. हालेलुया. मैं सपोर्ट करूंगा. जिसको सपोर्ट चाहिए मैं सपोर्ट करूंगा. मेरे पास बहुत ही धन होगा. इस साल में मेरा धन बढ़ रहा है. Come on, you got to believe it. I'm going to grow in my wealth. मेरा धन में मैं बढ़ूंगा. I'll grow. My purse will never lack. मेरे पर्स में, मेरे वॉलेट में कभी कुछ कमी नहीं होगी. Can you believe it and see it? Come on, say amen. Say amen. माझ्या पर्सान किदें उडे आशेना मग सोदकाल माझ्या लागी आस्तले. माझ्या लागी सोदाच पयशे आस्तले केन्ना उडे आशेना. Come on. यहोवा चरवाहा है मेरा, मुझे कुछ घटी ना होगी. यहोवा चरवाहा है मेरा, मुझे कुछ घटी ना होगी. हरी चराइयों में चराता, सुखदाई जल को पिलाता, धर्म के मार्ग पर चलाता, अपने नाम के लिए, अपने नाम के लिए. हरी चराइयों में चराता, सुखदाई जल को पिलाता, धर्म के मार्ग पर चलाता, अपने नाम के लिए, अपने नाम के लिए.
चरवाहा मेरा, यहोवा चरवाहा है मेरा, मुझे कुछ घटी ना होगी, मुझे कुछ घटी ना होगी। यहोवा चरवाहा है मेरा, मुझे कुछ घटी ना होगी। धन्यवाद के साथ स्तुति गाऊंगा मेरे यीशु मेरे खुदा। उपकार तेरे बेशुमार, कोटि कोटि स्तुति धन्यवाद। योग्यता से बढ़ के दिया है अपनी दया से तूने मुझे। योग्यता से बढ़ के दिया है अपनी दया से तूने मुझे। मांगने से ज्यादा मिला मुझे, आभारी हूँ प्रभु मैं। मांगने से ज्यादा मिला मुझे, आभारी हूँ प्रभु मैं। धन्यवाद के साथ स्तुति गाऊंगा मेरे यीशु मेरे खुदा। उपकार तेरे बेशुमार, कोटि कोटि स्तुति धन्यवाद। कोटि कोटि स्तुति धन्यवाद। Thank you, Lord. Lift your hands. स्वर्गपुत्र देवाचा आशीर्वाद सदाकाळ तुझ्या संगत आसतलो. जो आसलो, जो आसा आनी येवचो आसा तो स्वामी जेजू ख्रिस्त सदांच ताचें आजीपण तुज्या सांगत आसतलें. तूं पडटा तेन्ना तुका ताचो ताळो आयकोंक येतलो. म्हज्या भुरग्या, हांव तुज्या सांगत आसा आनी तो तुका तुज्या हाताक धरून वयर काडटलो. जाणें तुका बक्षिला सगळी तुजी चुकी ताच्या हाताखाला सदांकाल तूं समाधानान आसतलें. सुरेस्पराचें आजीपण तुज्या सांगता आयज आनी सदांकाल, तुज्या कुटुंबा सांगता आयज आनी सदांकाल आसतलें. सोडपदवेदार देव आपले आंच पडव्यांक धाडून तुका आनी तुज्या फॅमिलीक सांबाळटलो. परमेश्वर अपने स्वर्गदूतों को भेजकर आपको सहारा देगा, आपकी रक्षा करेगा. सोरेस्पर तुजो गोळी तुका कितेंच उणें आसचें ना. जो मनीस व्हडक्या देवाचेर आपले नदर घालता आनी ताचेरूच पातयेवन रावता, तांच्या जिवितांत सदांकाळ ताचें समाधान आसतलें, ताचें आजीरपण आसतलें. सुरेस्पर देव आपल्या पाकोट्या खाला तुका सदां सांबाळून दवरूंक आनी तुज्या फॅमिलीक आनी जें कितें तुजें आसा तें सगळें तुजो स्वामी देव राखतलो. जो कुछ तुम्हारा है, तुम्हारा परिवार, सब कुछ जो तेरा है, परमेश्वर संभालेगा, सुरक्षित रखेगा. तुझे कुछ भी घटी ना होगी, तुझे कुछ भी हानि ना पहुंचेगी. You will not be harmed by day or by night. दिसाचो तसो रातचो देव तुज्या सांगता आसतलो. जेजू क्रिस्ताचो मोग सदांकाळ तुज्या काळजान आसूंक आनी पवित्र आत्म्याचें आजीपण आनी ताची संगती सदांकाळ तुज्या सांगता
पासो. I bless you. I bless you. And I wish you a blessed new year 2026. Happy New Year, everybody! Happy New Year! Blessed, glorious, victorious year 2026 in Jesus' name. As we started it gloriously, we will end it gloriously. Hallelujah. Alpha, Omega, and everything in between is Jesus. Amen. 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 Come on, clap your hands and shout hallelujah again. Bolo Yeshu Masih ki. Yeshu Masih ki. Yeshu Masih ki. Praise the Lord. You may sit down, and this is your first day of the year 2026. Whatever you want to sow, give it with all your heart. जे किती तू देवाच्या वावरात दिता कालजन थाऊन दी. परमेश्वर के घर को जो आप बीज देते हैं अपने पूरे दिल से, खुशी से दे दे. थैंक यू लॉर्ड. नारद ना गोरे विजय दिलाएंगे जब साथ है मसीहा, जब साथ है मसीहा. जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे. हम फतह पाएंगे. नरत ना तोड़े, नरत ना तोड़े विजय दिलाएंगे जब साथ है मसीहा, जब साथ है मसीहा. जीत हम जाएंगे जब साथ है मसीहा. जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे, जीत हम जाएंगे. हम फतह पाएंगे जब साथ है मसीहा, जब साथ है मसीहा. जीत हम जाएंगे जब साथ है मसीहा. जीत हम जाएंगे. Amen. Thank you, Lord. Come on, everyone, by faith, release your blessing upon this offering. जे किती दिला त्याचे आशीर्वाद देवाचं. जो फर्स्ट सीड, पहली बीज है इस साल की, और जो बीज आपने बोया है उसको परमेश्वर आप बढ़ाएगा और आप और भी बीज देंगे. समझदारो जे बी रोयला ते आच्या उपरांत आणि तू दीत रावतले, सुबेज जातले तुझे बी. कित्याक देव तुझे पीक वाडयतलो. अपनी कटनी बढ़ेगी, इसलिए बीज भी बढ़ेगा. Come on, your amen of 2026. Amen. Hallelujah. Father, we thank you for this seed that has been sown. Every seed, Lord God, has been given with a cheerful heart. हुशार खायन आस्ते तोरण तुझ्या भुरग्यांनी दिला तुझ्या वावराक सोम्या. हे वरस तांकां एक हुशार खायन बोलेले वरस दी. तू तांचे सांगाता आसा कितेंच तांकां उणें आसचें ना बाबा. तू तांकां वाडयतलो, चडयतलो, आनी सगळे तांचे जे कितें आसा तांच्या लागीं सगळें तूं ब्लेस करता. जी कोण ऑनलायन पळयतात तांकांय एक आशीर्वादांनी भरलेले एक मोहिमे वोंट नवें वरस. हॅपी न्यू इयर 2026 for each and every one of you in Jesus' name. Amen. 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 Clap your hands before you get your snacks. All right. You can, before going, please greet one another. Okay. And coming Sunday, announcement to Kasoglan. Coming Sunday, that is on the 4th of January. 21 सर्विस असतली म्हापसा टेस्मा हॉलान. मारगांवचो लोक
प्लीज तुम्ही ते सायडीन यात. चेस्मा हॉलान डावरांचेर सर्वीस आसतली, कंबायन्ड सर्वीस. It's going to be the first Sunday service of the year, so please don't miss it. Please don't miss it. Please all come. All right? Okay. God bless.